प्रवासी मजदूर लोग के देश के अलग अलग हिस्सा से बिहार लौटे के सिलसिला जारी बा। लंबा दूरी तय करे में कईएक लोग के हालत खराब हो जा रहल बा। ऐसे में ई प्रवासी श्रमिक लोग के मदद करे खातिर भी लोग लगातार आगे आवत बाड़न। बीजेपी नेता जितेंद्र कुमार उर्फ रिंकू सोनी भी डेहरी के NH2 पर पैदल और गाड़ी से जा रहल श्रमिक लोग के भोजन पानी के इंतजाम कैलन। साथ ही नंगे पांव जात मजदूर लोग के चप्पल भी मुहैया करैलन। उनका मुताबिक भूखे प्यासे लोग के नाश्ता के पैकेट, पानी के बोतल और ब्रेड के पैकेट देके उनका दर्द बांटे के प्रयास करत बाड़न। ई काम में उनका साथ भाजपा युवा मोर्चा के पूर्व नगर अध्यक्ष जयप्रकाश कश्यप, मुकेश यादव, भाजपा के पूर्व प्रखंड अध्यक्ष अजय ओझा सहित पार्टी के कई वरिष्ठ नेता मौजूद रहे। संकट काल में पूरे देश के लोग, देश के प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी का साथ आज खड़ा है। आज विभिन्न देश के राज्यों से जो प्रवासी मजदूर हैं, जो प्रवासी भाई बहन हैं, जो NH2 से चल के आ रहे हैं, उनके सेवा में हमारे डेहरी विधानसभा क्षेत्र के नगरवासियों, ग्रामवासियों सब कोई सेवा में लगे हुए हैं। उन्हें भागलपुर दुमका मेन रोड जगदीशपुर प्रखंड के सनहौला मोड़ के पास जगदीशपुर थानाध्यक्ष संजय कुमार सत्यार्थी के नेतृत्व में पैदल आ रहल प्रवासी मजदूर लोग के नाश्ता पानी और तरबूज उपलब्ध करवावल गई। एक बाद सभे प्रवासी मजदूर के वाहन पर बैठा के आपन आपन घर तरफ भेजल जा रहल बा। थानाध्यक्ष के मुताबिक कोई भी मजदूर उनका क्षेत्र से भूखा प्यासा ना जाए। बिहार में कई क्वारंटीन सेंटर पर बदहाली के तस्वीर सामने आवे के बाद अब प्रशासन ज्यादा सतर्क नजर आवता। भागलपुर के डीएम प्रणव कुमार सोमवार के शाहकुंड के प्रखंड स्तरीय अंबा और पचरुखी स्थित क्वारंटीन सेंटर के निरीक्षण कैलन और वहीजा साफ पेयजल, शौचालय और बेहतर भोजन नाश्ता के प्रबंध के निर्देश बीडीओ अमर कुमार मिश्रा के देलन। साथ ही प्रणव कुमार जरूरत पड़ला पर गांव स्तर पर भी सेंटर खोले के निर्देश देलन। ए मौका पर उनका साथ एसएसपी आशीष भारती, एडीएम अन्नू कुमारी और सीओ जयप्रकाश भी मौजूद रहन। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।